आपण कमलाबाई 7 दन पूर्वी स्वर्गवासी वेगी, ओरे राठोड परिवारेम महान दुःख छ, महाराजेर महान दुःख छ, ओरे आपण दुःखेम 16 भाई आता आपण सांत्वन करे सारू उपस्थित वेगे छा। अन धावती वेळेमाई, वेळेर अभावी जास्ती काही बोलेर छेनी। जगद्गुरु सेवादास महाराज की जय। जगदंबा मातोश्री की जय। पंढरीनाथ भगवान की जय। वैकुंठवासी गुरुवर गोपीचंदजी महाराज की जय। तो जास्त बोलेर छेनी। जन्मातेची मूळ पावे, शोधून जो का करणे जन्म घ्यावा। पाप पुण्य भोगूनी आला, पणानी न देऊनी हानी केली, मेरे भाइयो। थोडसे कमत केर छ। आपण कुरे छ, कुकरन जगन जीवन जगन जायेर छ। वा, वा। म दी शब्द मत केवा, जास्ती बोलेवाळ छेनी। मैली वेगी रे चादर तार, नामी दिये ना धोले छ मैली। रे चादर तार, दिये ना धोले छ। मन भी काही भजन बोले विचार कोनी र। हमारा गुरुतुल्य गुरु, आपलो उदयसिंग महाराज साकरा, ये सुद्धा आपणे अर्जुन भाऊ के वेळेर अभावी, आता हमारो जयसिंग भाऊ, हमारा गुरुवर महाराजेर भाळच छ। वा, वा। युवराज भाऊ, जयसिंग भाऊ, ये हमारा गुरुवर महाराजेर भाळच छ। अन हम ये महाराज समू जना मारो गुरुवर महाराज र, जना म एक देवणा आयतो, जना करताणी आदी परिचय सारू म फक्त एक भजन बोलरो छू, करन केरो छू। मैली वेगी रे चादर। अर्जुन राठोड कोल्हापुरी, अर्जुन राठोड भाऊ कोल्हापुरी, एन सामू 51 रुपया। हमारो युवराज भाऊ गुरुवार गोपीचंद महाराजेर भांजो तेलगवान, एन सामू 51 रुपया असे आहे बक्षीस। चादर आता धरायवाळ छ। मदन राठोड किशन महाराज चिरंजीव, ओर सामू 21 रुपया। चादर आता धरायवाळ छ, आता आवडी सत्संगती संगत छ, आणि ये संगतीन चादर धरायवाळ छ। राम नाम गाले साबुन, सत्संगत पाणी, चादर धुले प्राणी, चादर आता धरायवाळ छ। वा, वा। ये चादर धोवाळ देखता छ। हा, बरे। मन ओळे गुरुवार महाराज आता लायतो, आणि आता मग गोतू। अर्जुन पांडुरंग राठोड ये सामूती 21 रुपया सप्रेम भेट छ। कारण धावती वेळ मांग करू छू म। असं जर का चार वखर चरखा बनाई पाच तत्व की बिनी। वा, वा। 9-10 मास तो पुनन लगी मुरुग मैली किनी। अरे चादर आवडा आपला तकलीफ नाही बनी छ। हा, बरे। कारण केच मेरे भाईयो, दुःखा कारण जन्म घ्यावा कोण के, पाप पुण्य आला भोगूनी आला प्राणी, न देऊनी हानी केली। शाबास। आता आपण हानी वेरी छ। अन का हो हिंडता रानो रानी, पुसा संताला जाऊनी। वा। संत तो येती यम्यातना चुकवती। कोणी खाई? आई बाप जन्म देती, माया जाळी गुंतवती। शाबास। साधू छ ये, साधू माया माईती बार काढेवाळ छ। वा, वा। कारण की आपण मैली वेगी रे चादर। चादर बुनकर आई हो, रंग रेत को दिनी, रंग रेत को दिनी। हा, हा, हा। रंग रंगा में लाल लाल भर दिनी मुली। रे चादर, भाई, चादर। गुरु वेरी छ, येन उजळ करलो उजळ। अन उजळ काया, उजळ चादर आता जो वेवाळ छ। हा। सत्संगतेम वेवाळ चाल, भिया चाल, संत सत्संगतेम चाल। हा। संत संगतेती मनी आन धोले छ। हा। साधू संतेरी वात सांभळ ले छ। हा। तेरो गुरुदेव उपदेश, तेरो गुरुदेव उपदेश देरो छ। हा। हरी नामेती जीवा उधरले छ। खर बात। आत्माराम भगत। स्वर्गीय आत्माराम भगत ये सामुती 21 रुपया सप्रेम भेट छ, वोर हार्दिक अभिनंदन करतानी। म मेरे भाई काई आंग बोलतो कोनी, एक दी कडा रेगेच, ते घाई गडबडी केना कुछ मा, कारण की आपण की, हा, टाइमेर अभाव। लालो लाल भर दिनी, भरे नंतर चादर वर शंका मत करियो, दो दिन तुमको दिनी। बाबा। चादर वर शंका मत करियो, दो दिन तुमको दिनी। हा। मूरख जो भेद नहीं जानो, दिन दिन कर दिनी। मेरे भाइयो, हा। ये संगतेम रे, वा, वा। ये राज उधव उधव छे। खरं। जे संगत छोड़ दिने, हा। साधुर जे पाव छोड़ दिने, हा। वो मूरख भेद नहीं जानो, दिन दिन कर दिनी, मैली वेगी रे चादर। हा, जे कडवा काई बोलतो कोनी म का वेळा भावी। हा, मत बामरा शिकाय थोर पण पाहिजे। हा, धन्यवाद महाराज। अरे मेरे भाई, आज असे महान असे मूर्ती छ, अन वरुंडा म काई बोलेवाळो छु। हा। हा। काई बोलेवाळो छेनी। वेळा मात का आत्मा समाप्त करू छु, मळवी वेळे प, म सादर वेतानी जो काई मा टूटी फूटी शब्द विय। आचे शब्द वो वैकुंठवासी गुरुवर गोपीचंद महाराज छ। अन जे कोई शब्द मार खराब निकळे, ओळे सही निकळे, वो मार बुद्धी दोस्त आजरा बोलतो हो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। धन्यवाद महाराज, धन्यवाद।